धरसींवा से कांग्रेस विधायक अनीता शर्मा के हिंदू राष्ट्र के समर्थन वाला बयान ले कांग्रेस करिस किनारा। सुशील आनंद शुक्ला कहिस, ये अनीता शर्मा के हे निजी बयान। पलटवार करत बीजेपी नेता केदार गुप्ता कहिस, कांग्रेस के कथनी अउ करनी म हे अंतर। खाद्य मंत्री अमरजीत भगत के दावा हे कि विधानसभा चुनाव म सरगुजा संभाग म कांग्रेस भारी वोट ले करही जीत हासिल। अउ कहिस के सीएम अउ सिंहदेव के बीच नइ हे कोई विवाद। मंत्री कहिस, मोला जादा के नइ हे चाह। छत्तीसगढ़ हायर एजुकेशन म करे गिस बड़का बदलाव। अब केवल ऑनर्स डिग्री धारक ही कर सकही पीएचडी। साथ ही ऑटोनॉमस कॉलेज म सेमेस्टर सिस्टम ले होही पढ़ाई। क्लास बंक करे ले स्टूडेंट्स हो सकत हे फेल। पटवारी मन ल लेके राज्य सरकार ह एक अहम आदेश करिस जारी। अब प्रदेश के पटवारी मन ल सीधा पुलिस नइ कर सकय गिरफ्तार। पुलिस जांच के बाद ही करही कार्रवाई। तमाम कलेक्टर ल जारी करे गइस आदेश। साथ ही पटवारी मन ल संशोधित वेतनमान के दिए जाही लाभ। दुर्ग के उतई थाना क्षेत्र म खुलेआम सट्टा के कारोबार करइया आरोपी अशोक देवांगन ह सिपाही ल ही मारे के दे डालिस सुपारी। ड्यूटी के दौरान सिपाही ताम्रध्वज चंद्राकर ऊपर कटल ले करे गइस हमला। सिपाही बुरा तरह होइस घायल। पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। जंगलवार कॉलेज कांकेर म बस्तर फाइटर्स के वार ट्रेनिंग के दौरान आईईडी ब्लास्ट म पत्थर के टुकड़ा लगे ले दू जवान होइस घायल। 45 दिन के अंतिम ट्रेनिंग के दौरान होए हादसा ले जवान शंकर लाल अउ ललित कुमार के कमर अउ पैर म जा लगिस पत्थर के टुकड़ा। कोरबा मानिकपुर चौकी अंतर्गत मुड़पार बस्ती के एक घर म गैस सिलेंडर ब्लास्ट होए ले पूरा घर म फैलिस आगी। घर के सदस्य मन भाग के बचाइन अपन जान। गैस सिलेंडर म लीकेज होए के वजह ले होइस हादसा। बिलासपुर म पुलिस ह चेन स्नेचिंग गिरोह के पर्दाफाश करत एक आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी ह साथी मन संग मिलके लूट के घटना ल देवत रहिस अंजाम। आरोपी मन ले 3 लाख के सोना के जेवर करे गइस जब्त। छत्तीसगढ़ ये दिन भीषण गर्मी के करत हे सामना। प्रदेश म 46 डिग्री के पार पहुंचिस तापमान। आज भी प्रदेश के कई जिला म लू ल लेके ऑरेंज अलर्ट करे गए हे जारी। प्रदेश म कुछ इलाका म हल्का बारिश के भी हे संभावना।